नाज़रीन, उमरकोट वासी कराची में क़त्ल थियल पोहरियत हाफ़िज़ शाहिद रायमू जे क़ातिलनि जी गिरफ़्तारी लाइ वारसनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे सोहेल कुंभार पंहिंजी हिन रिपोर्ट में। शहीद शाहिद जा क़ातिल हिकिड़ो फ़र्द आहे या ॿ या चार माण्हू आहिनि, उन्हनि जी जेका गिरफ़्तारी न पई थिए, असीं सम्झूं था त इहो थर जे नौजवाननि सिंध जे नौजवाननि खे कराची खां परे रखण जी साज़िश आहे। हर 6 महीननि खां पोइ असांजे बचनि जा लाश असांजे घरनि ॾे मोकिलिया था वञनि। असीं सम्झूं था त ही असांजे नौजवाननि खे कराचीअ जे रोज़गार जे वसीलनि खां बेदख़ल करण जी साज़िश आहे, पर थर जो नौजवान हिन क़िस्म जी बुज़दिलाना हरकतुनि जे करे कराचीअ जा हथ न खणंदो, उहो कराची ईंदो रहंदो। मक़सद ॿारहां पहिरीं कराची में थर जो रवासी जो मज़दूर वांगे मज़दूरी सांगे वियो हुते हाफ़िज़ कुरान शहीद शाहिद रायमू जो क़त्ल थियो हुते, उनजे क़ातिल जी गिरफ़्तारी लाइ अॼु उमरकोट में इर्तिजा थी रहियो आहे। असां सम्झूं था इन क़त्ल खां पोइ कराची जेको सिंधी माण्हू थर जो माण्हू जेको मज़दूरी करणु वञे थो, उनखे रुकावटूं आहिनि ऐं धारिया माण्हू जेको आहिनि उनखे क़ाबिज़ थियण जे लाइ थरी माण्हुनि खे जेको बेरोज़गार करण जे लाइ जेको सिंधी माण्हू कराची में वधि खां वधि जेको अॼुकल्ह रोज़गार जे बहाने जेको वियो आहे, असां सम्झो साज़िश आहे। शहीद शाहिद रायमू जे क़त्ल खां पोइ जेका हिकु मुजरिमाना गफ़लत ऐं ख़ामोशी इख़्तियार कई वई आहे, उन जे बारे में आहे असांखे डपु आहे त कराची पुलिस मासूम शहीद शाहिद जे खून खे लोड़े छॾींदी, पैसा वठंदी, हमेशह वांगुरु मुक मुकाव कंदी ऐं उन मासूम जो शहीद लोड़जी वेंदो। हिकु आम मासूम थरियो शहीद थियो आहे। वॾो हिकिड़ो ज़्यादती थी आहे, हिकिड़ो मिसकीन जो ॿारु आहे, थर जो नौजवान आहे जेको रोज़ीअ जे पोयां वञे थो। हिकु अहिड़ो थर जेको अरबनि में पियो रांदि रहे पियो, जेको किरोड़नि में रांदि पियो रहे, उन कारे सोन जे मर्कज़ जो छोकिरो हिकिड़ो वञे थो ऐं बेयारो मददगार कराची जे बंगले में उनजो लाश थो मिले। इहा वाक़ई हैरत जी ॻाल्हि आहे ऐं इहो हिकिड़ो वॾो चैलेंज आहे हिते जे हुक्मराननि लाइ, कराची इंतिज़ामिया लाइ, IG सिंध लाइ, हिते जी एजेंसियुनि लाइ, त छा जेकॾहिं सिर्फ़ु इंसाफ़ जेको आहे सो सिर्फ़ु वॾनि शहरनि जे माण्हुनि खे मिली सघे थो, हिते जे आम माण्हू खे नथो मिली सघे। साईं मुंहिंजो हाफ़िज़ सीने में क़ुरान शरीफ़ ज़ालिमनि क़त्लनि बेगुनाह मुंहिंजे पुट खे क़त्ल कयो आहे। लबैक जो नारो हणी इंसाफ़ सां वठणु घुरिजे। अलाह पाक पाणी मदद कंदो।